गमता नेल गोदड्यानी म। अरे बाई, काय सांगणार? आणि बाई, काय सांगणार तो? अरे तू गोदड्याला मला सांगणार? कोण सांगणार? अरे मोठा भाऊ। आणि कोण ऐकणार? अरे आम्ही ऐकणार। नाही भाऊ, मी काय सांगणार? सांगणार ना? आता तर तू येऊ दे भाऊ। ना भाऊ, मी काय सांगणार? गोदड्यानी म सांगणार। ना रे भाऊ, सांगणार। काय भाऊ रे, मानी इज्जत ना बुरु बुरु करी दे तू। तुका पोरी असता काय? अरे भाऊ, हे सांगेल ना। आणि कसं सांगणार? गोदडा। अरे तुझ्या, अरे बाई, भोकराडी, भोकराडी। अंग देख, तुला नाही समजत, तुला नाही समजत, नाही समजत का? नाही समजत। चल, गेट आउट। मानी आगळे राहणार नाही। तू आयला डेडोक चावत होती। मानायचं काम धरून ठेवा नाही। अरे भाऊ, तुझी मायला डेडोक नाही चावा रे। अरे मानी वटावर तना मळ, अरे घागर मळका तवा घागर। तवा खालका वाय डेडका येता रे। ती मानी याद मराई ग्या। मांग धाव। तू आयला मुंगा चाव। मानायचं काम मुंगा चाव। पाणी समुद्राच्या तुला बा। नाही, नाही रे भाऊ। तुझे एक देवाल नी कशी पाणी अशे मुताड। आणि या लोक क्वेश्चनात एका ढेका मुततात। काय माणूस रे। अरे तू नी मायला मुंगा नाही चावाडत। आपकी आता थोडा कलिंग। तर त्या कमानी कर, मग मुंगा नी नात्र। ती मारी याद मला आहे क्या ना? भाऊ नाही समजत, मांग धाव। यो रे, तेर ना यो। तेर ना यो सकाळा कारभारी, यो मोठा चोर। अरे भाई, मग काय चोरी करी तुनी? काय चोरी करी? मग काय सांगणार? अरे सकाराम चोर वो। भगवान जो छे नाही सांगेल दाजी, मांगू चोंपा एक तोर हवी तर मला दीजो तीरा ना। आता तो तोर मागो, मग तुला कमी तोर सांगेल। ती तर एकच वरीसला ना रे, ती एक वरीसला। आमने वाडगा मसून वाऊ चोरी गयल तू। माने ऐकू बोला। ऐकून बोल। भाऊ, तुला समजत नाही ना? हा। तर एक काम करा ना। हा। आई दुकानवर जावा ना। हा, दुकानवर। हा, 2 रुपयाना प्लास्टिक ना गलास आणा ना। हा, गलास। ते मग फुल पाणी भरा ना। फुल भरा ना। फुल पाणी भरा ना। हा। आणि ते मग बुडी मरा ना। नाही, अख्खाच नाही बुडत तरी हो, नाक तरी बुडवी देवा ना। तरी होई जाशी तू। तू मग काय होई गॅस मग आम्हाला फायदा आहे। हा? कसा फायदा? कशा तुमने घर लागे जाना। दाजी राम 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 राम। दाजी मग ये जाऊ मोगरानी मग। आपले गमत ना। हा, आता परत तुला आलं मोगरानी। आता मग भुलाय गेलं, ताताडवर सांगणार। तुझं गोदडा नाही सांगत। मग भुलायची गये। अरे खरं खरं नाव सांगू लागाव ना। राम राम दाजी। राम राम। Praise Lord. सलाम। जाओ। जाओ। माहिती? आता मोगऱ्यानी मजा येईल आणि शबरी धाम आणि अंगला लोक कांगरे मारणार सांगता. आम्ही कांगरे मारणार, पण आम्ही नाव बदला शबरी धाम. तर मैंने गमत देखायला जाऊ, पण मी एकला नाही जाणार. एखाद गडी भेटी त्याने आली जाईल आणि शबरी धामनी गमत देखील मी जाऊ. मला बी जाऊ दे लवकर, लवकर लवकर जाईल. आणि एखाद गडी भेटली ते बाहेर जाईल, नाही तर मी एकला बिकला घेऊन जाईल. मग जाऊ ना. एखाद गडी भेटली ते निघाली जाऊ. मग जाऊ काय जाईल तर कोणी येणार नाही. त्याने बघ ना, मग एखाद गाणं लावत जाईल. आवाज ऐकली तरी तो माणूस येईल जसे मला अंदाज लागत. पण मग एखाद गाणं लावत जाईल, मग जाऊ लवकर. जिसको देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। शाबाश, शाबाश। जिसको देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की ये एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। माना कोला पडी ग्या होते इची जा. माना कोला मा मोठा डांगरा से गत्या. तुम्हाला नाही येणार, हा? माना, माना, मुला, मला परत करी दिला, मग ठीक बसावे। शीशा देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। शीशा देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। काय होईल? म्हणजे काय? कासना। काय, काय? मोठा कुटुंब आणि बारीक कुटुंब कमी करा। ऑपरेशन करू ना। काय? नाही ना? मग तू ऑपरेशन करून येतो। तो टाका किती आहे? केवढा आहे? मला माहिती, ते डॉक्टरला माहिती। मला माहिती। 15 एक टाका बसला, केवढा आहे? 15 एक मध्ये होता ना तो, मग पुरा 1.5 वाजे 15 टाका। मग लोकां आणतो। नुकसान कोणाला माहिती? हा, पाणी होईल ना। कुणी होईल ना? हा। टाका कुणाला फुटणार? मला। इलाज कोण करेल? माफ करीन। हा, टाका कुठं करशील ना इलाज? आता मला इलाज करायला पडेल ना। मग? दादी, दादा, गोदर शिरे सुद्धा। एक हात मोठी कुत्रा शिरे दाबून जाया। मला, मला इलाज करीन मी। हाय, सुधरी ग्या हो रे। सुधरी ग्या। भाई लोग, चलो आज करेंगे पार्टी। शाबाश, शाबाश। किसी को डरने का नहीं। भाई लोग, चलो आज करेंगे पार्टी। बीपी को डरने का नहीं। अरे यार, बोलिए। वो बुलाती है। मैं ऐकता नहीं। तो का ना ठिकाण ना। कशा किसी राही ना देखा ना। आणि याला कधी पोर पोर बी नाही। साधंच ना। मेकअप तर देखाते। पक्का भारी दिसत पण हो। ए, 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 ए। आणा नाही। का हाताला कट्टानी ती? आणि म्हणजे तू समजस कोणाला? तो काना ठिकाणे। लग्न म्हणजे तू मला बिघडायला। किसी से झुकेगा नहीं शान। पुष्पा राज। पुष्पराज पिक्चर देखना। मैं देखेलोच नाही। आया आहे का तडवा, आया आहे कोता। आई पोरिया तडवा। हिरो होता पुष्पराज, पुष्पराज। ती मया ऐकी का? ऐकी का मला? कानपटा फोन टाकी। काय कानपटा फोन तू? भाई लोग, चलो आज करेंगे पार्टी, बीपी को डरने का नहीं। वो बुलाती है, ये मगर जाने का नहीं। वो बुलाती है, मगर जाने का नहीं। लाडिये, धक माराला शेनातो असतं। मला काय शेनाताला मग बळदा झाला। या दाजी, या ठीक हो। हो, दाजी वर तो जात असला, तुला फटाफट करी जात असला। ये पहिले तर मला पाणी येत समुद्रात। जाऊ काय करू? जाऊ काय? अरे भाई लोक जमात करत मारते, किसी को डर नहीं। भाई लोक जमात करत मारते, किसी को डर बाबा, थोडा मार। मला एक मारी पडते। राम राम। राम राम, राम राम, राम राम। काय बोलले? तब्येत ते चांगला, चांगला। तुझी बाई म्हणा, माझी बाई चांगला। वडील तू वाचत मग। नाही, पण उंदा तरी देऊ लागले। त्याला काय, एक रात्री बोलतोय का? नाका बदला, नाका बदला। मग आपली गमत मग कोणी येऊ ना? नाही का? सकाळ घरी जाऊन, घरी जाऊन, जाऊन शेवट। पण माहित आहे, म्हणजे झाडच नाही, मला जास्त हिम्मत नाही। बाई, बाई, सांगितलं माझी बाईला। काय झालं? मग ते कसं आहे सांगते मग। बाई, मी सांगायला, सांगायला। हा, काय माहिती? माझी बाईला बरोबर आहे। अरे, पण बारीक तर बाई, बाई सांगितलं। हा, बारीक पण खावा। कारण मैं भी मोगराणीला घेऊन आहो। पहिले तर बाई खुशवा होता। पण आता मला आठवू ना आणि यादमा आता ना। तर मग येरे बिरे कधी काय राहिला वैसे। आणि काय होईल आता उभा? आता सरावण्या पावत करू ना, पण तसं नाही, खाड मारायला येवाला रिक्षा समोर भाडाला पैसा नाही, तर कशी काय द्यावं? तुला भाडाला पैसा नाही? काय नाही, नाही ना, काय। येडा माणसा आस तुम्ही, येडा। कसं? अरे येडा, येडा। अरे, हे बघ, लोक खाला, तिथं। हा? अख्खा माप जगता, माप। खरंच? कण तरी गाव तरी। अख्खा बठा लोक माप जगता। हा? हा। नाही। ती बी का तुझी मन मग 20,000, 10,000, 5,000 ची पगार। आणि? अरे, एक काम करशी, एक नोकरी 5,000 नी, ते 5 लाख नी, 5 लाख। एक 3 लाख नी, हा? आणि एक 2 लाख नी। फायदा करी येशी फायदा। अरे येडा मापन काम कर। खरंच? मग? तर 5 लाख नी तर राहू दे। हा। पण 2 लाख वाली नोकरी कोणती हो? 2 लाख नी नोकरी करा ना। हा, ती नोकरी कोणती हो? अरे एकदम भारी। हा? एकदम सोपी नी छट नोकरी। खरंच? एकदम भारी। अरे 2 लाख नी तुला आता महिन्यामा 2 लाख येती, 2 लाख। अरे एकच महिना काम करीन तरी 2 लाख। 2 लाख। आणि 2 महिना तर 4 लाख। पण तरी, अरे मग अरे 2 महिना थांबा 4 लाख येती। तू गाभावा घर बांधी येशी। कोणता? गाभावा। अरे बाबा, गाभा नाही रे, धाबा, धाबा। हा, धाबावा, अरे। हा? हा, धाबावा घर बांधी लेशी। खरंच? अशी माप नोकरी आहे। नोकरी। हा। नाही। एकदम भारी नोकरी। हा? हा? सांग रे, कोणती? कोणती नोकरी अशी आहे? 2 लाख वाली। 2 लाख वाली? हा। तुला माहिती सांगू? हा। मग एक कामच करा ना, आज ना। एकदम। का? एक काम करा ना। हा। लाईट गई, एक रुमाल भिजवाना। हा? हा, लाईट उनी। हा। लाईट गई तो काम कराना नाही। तो बशी राहा। तो बशी राहा। आणि लाईट जर उनी, लाईन उनी। लाईन उनी, हा। का एक रुमाल भिजवाना आणि तार साफ कराना। चाली? अरे 2 लाख येती, 2 लाख। तुला महिना बी पुरा नाही, पहिले दिवस मा खलास। म्हणजे लाईन गाई। लाईन गाई तो काय बशीला? झोपी जावा। झोपी जावा ना। आणि लाईन होणे। कोणी? का रुमाल भिजाडा ना। आणि तार साफ करा। चाली? मला तू तर खायचे गाडी पण सुटणार। अरे मग नोकरी करणार तुझी बापनी तवा 2 लाख? हा? 2 लाख तुझी बापनी तवा का? 2 लाख हिरे रे, तो भाई पाणी काही नसतं। आता ती तर तुझी खोची नाही गो। आम्हाला आता काय बाई, 2 लाख मध्ये काय केव्हा ना का मग का? माई 2 लाख देखला नाही। दाजी, हा। आई 2 लाख वाली लोक। आणि कोणती पाहिजे? 3 लाख वाली कोणती नोकरी हो? नक्की करशील? हा, नक्की, नक्की। आता हा। तुला पण हा, दे ना माना तरी। Bye, bye. Bye, bye. तर 3 लाख वाली। हा। एकदम झोपीली सा। हा। तरी भाव तरी। एकदम भारी नोकरी। एक काम करा ना, तुला खाली बशी फिरायला। एकदम बशी फिरायला म्हणजे 2 लाख वाली नोकरी। हा, 3 लाख वाली। हा, 3 लाख वाली। 3 लाख। कसं बशी फिरायला? रेल्वे मग। हा? हा। 3 लाख वाली नोकरी, रेल्वे मा बशी फिरायला। बशी फिरायला, एकदम बशी फिरायला। हा, अख्खा दिवस बशी फिरायला। बराबर। जर का रेल्वेनी लाईन गई, लाईट बंद होईल। लाईट बंद होई गई। हा? लाईट ना मोठा फोक्स लेवाना। हा। आणि रेल्वेनी पुढं धावताना। चाली? म्हणजे रेल्वेनी लाईट उडी गई। उडी गई। बंद होई गई। हा। तर आपण मोठा फोक्स राहा। फोक्स, लाईट ना फोक्स। म्हणजे तो दिसणे पुढं पुढं धावताना। आणि रेल्वे मागं। चालेल? मला जरा किरंगत नाही राहणार, पण काक्षू शिकायला जाईल। तुला ना हातगाटो शिकायची। पाटावर। दादा, हरिनाम करी की नको पाहिजे? आणि कोणती पाहिजे? 5 लाख वाली। 5 लाख वाली। हा। शाबास। 5 लाख वाली। 5 लाख वाली। ती बी भारी नोकरी। खरं? ती ते एकदम दर्यामा फिराना। म्हणजे दर्यामा फिराना? दर्यामा फिराना। ना, ना। माझ्या होडीमा। आग बोट मा। आग बोट, आग। हा, आग बोट मा फिराना। अरे, मैं तो बाप जन्मी तो देखे नाही। हा? अरे, एकदम भारी दर्यामा फिराना। खरं? हा, आग बोट मा। खरं? जर आग बोट ना ब्रेक फेल होईना, चट करी उतराना, पाणी मा उतराना, आणि चट करी हटना, आग बोटला नेता लावा। मध्ये वट लावा। दर्यामा। दर्यामा। आणि तो काही खडक राहतो मग। आता माझ्या नोकरी कोणी बाप नाही त्याने 5 लाख। हा? दर्यामा उतरी नाही हटना, आग बोटला नेता लावा। दादा, मग 5 रुपयावर काम करी, पण ही 2 लाख वाली बी नको, 3 लाख वाली बी नको आणि 5 लाख वाली बी नको पाहिजे। कशी? हा? मरी जाऊ ना। नको। ना दादा, तू करशील ती नको। हा? ती नंतर तू करशील। ते ना मालिक मा, तो मग मा कम करू। मा कम करू। एक एक माणसं घटाडी राहिला। अरे, घटाडी म्हणजे माना पाहिजे घर याला। बरं। हा, ज्या खिचा मी तुम नवाला मरी दिली। लवकर आपली चाल। चाल। अरे, मोगरांडीला जाऊ। अरे, तो शत्रुघ्न दादा होतो। अरे, शेठ मोठा होतो। बरोबर। अरे, तो JCB वर। अरे, हिर खणाला आवाज ते पण JCB वर। खरं? 50 फूट JCB वालीच खणी टाकली। माई एकदा काही हिर खणाला आहो। खरं? पण तसं जर रात्री माती नाही, निष्कम खडक खणी देईल का? तर मग खणी देईल ना। पण JCB करी, त्याला आता ना होलबिल लावायला नाही। अरे। JCB करी। अरे चाल लवकर। अरे त्याला पूर्ण लग्न हो। हा। लगीन चाल। हा। त्याला कोणी बनाडी, हा। लापसी, जलेबी, काय पण। मग जलेबी शिवाय आपण जीवारी। काय? आपली बोंगळ गाडी। अरे पुढे आले। अरे बदियाला नाही जाऊ ना। बदियाला। बदिया? हा। तो का हो? अरे मग? काय? मग बदियाला नाही जाऊ। ओ बदिया! बदिया! ओ बदिया! बदिया! ओ बदिया! या, अठ नाही कोपला, तीन आई वर कोपला। ते धरी का। कोना फुटी ग्या। राम राम, राम राम, राम। कशा बरोबर? अरे, आता गमती खाडा जावाला ना खबरी रामनी। पण कोको उगे? हा? कोको उगे? अरे, काय रे, ते मोगरानी मर? मरानी मो? हा? मरानी मो? तुना बा, तुना मरानी मो। मोगरानी मर? मोगरानी मो? हा। पक्का लोकू नाचत। आजकाल गाव आहे। काय पोरी उन्या? तुले बाबास नी धरल्या। अय्या, चांगला लांबा करी देतील तुला। हा। नाही ना, तू राख मारवानी। हा, तू राख माराला वा। चांगला लेची। नाही, नाही, नाही। ओ, छका चिनोक नाही तर माझी होडी उठी।